हो ला दे दाग कंवर अपणे के, ओहो। तू तै क्यूँ भरतार झगड़ रह्या सै? हे रे उस दिन तू भी झगड़ी, आज मेरा भी मौका लड़ रह्या सै। रे रे रे, उस दिन तू भी झगड़ी, आज मेरा भी मौका पड़ रह्या सै। ला दे दाग कंवर अपणे के, क्यूँ भरतार झगड़ रह्या सै? उस दिन तू भी झगड़ी, आज मेरा भी मौका पड़ रह्या सै। रे रे, उस दिन तू भी झगड़ी, आज मेरा भी मौका पड़ रह्या सै। अरे महाराज। हाँ मदनावत। जब पाछली बातां का इतना ए ध्यान है, हाँ, हाँ। इतना ए ख्याल है, हाँ। तो एक दिन वो भी याद करो। कौन सा दिन है? जब काशी शहर में हाँ। दोनों माँ बेटा आपके ऊपर नीलाम हो गए थे, बिक गए थे। देखिए मदनावत, वो भी एक समय की बात थी, आज भी एक समय की बात, तू भी वो दिन याद करे। कौन सा? या सारी दुनिया जाणे सै, या सारी दुनिया जाणे सै, सोने के ना लगती काई। तन्नै वरुणा नहर के कंठारे पे गैरां किसी आंख दिखाई। मैं खड़्या रोवता रह गया था, तन्नै सिर पे टोकणी ठाई। मेरे उस दिन पक्की जचगी तू, मेरी नहीं लुगाई। महाराज। हाँ। मेरी बात सुन। क्या कहना चाहती है, बताइए। सुन ले। सुनाइए। ओहो, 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 ओहो। काशी में तेरी गैल बिकी थी, घर गण क्यां के डाटी थी। घर गण क्यां के घर मौज करे, बता कौन सी विपता काटी थी। हाँ, हर दम तेरी गैल रही, बता कद मैं न्यारी पाटी थी। घर के विपता का जिक्र करूं, घड़ा हाथ लवा नाटी थी। रे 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 रे, के विपता का जिक्र करूं, घड़ा हाथ लवा नाटी थी। मेरा कर दे माफ कसूर पिया हो, कर दे माफ कसूर पिया, क्यूँ ब्याही गैल झगड़ रह्या सै? मेरे बस की बात नहीं, फेरयां का नेग उखड़ रह्या सै। और उस दिन तू भी झगड़ी, आज मेरा भी मौका पड़ रह्या सै। ला दे दाग कंवर अपणे के, क्यूँ भरतार झगड़ रह्या सै? उस दिन तू भी झगड़ी, आज मेरा भी मौका पड़ रह्या सै। ओ, उस दिन तू भी झगड़ी, आज मेरा भी मौका। ओ दिल का खिलौना आए टूट गया। दिल का खिलौना आए टूट गया। कोई लुटेरा आके लूट गया। कोई लुटेरा आके लूट गया। दिल का खिलौना आए टूट गया। दिल का खिलौना आए टूट गया। अरे महाराज। हाँ मदनावत। आज अब तो एक बात बता दूं। तन्नै एक बात कही मदनावत कि महाराज जी आपका लाल, आपका पुत्र सर्प ने डस लिया। बिल्कुल। ये तो भगवान ने आवागमन लगा रखी है, ये एक संसार का चक्रव्यूह बना दिया। लाख 84 जिया जून में, इस लाख 84 जिया जून में लग रह्या सबका तांता। आवागमन लाग रही हर में, कोई आवे कोई जाता। मेरा तो यो लाल नहीं सै, तू है इसकी माता। और तन्नै एक ताना मारा था। कौन सा? मैं तो वो भंगी सूं जो काले के घर खाता। फिर नमक नहीं मिश्री बनता, खुशबू ना फूल झड़े तै, तू आए मदनावत सटगी थी दूर घड़े तै। महाराज। हाँ। पाछली बातां ने भूल जाओ। पाछली बातां ने भूल जाऊं? मेरी एक बात सुनो। कौन सी बात? इस समाज में, हाँ। इस सृष्टि पे, हाँ। इस पृथ्वी पे, हाँ। घणे रिश्ते नाते होया करें। घणे रिश्ते नाते होया करें। माँ का बेटे की गैल, चाचा का भतीजे की गैल, हाँ। भुआ का भतीजे के गैल, हाँ। मामा का भाणजे के गैल। हाँ। लेकिन एक वीर अर मर्द का नाता इसा होया करे जो बुढ़ापे तक का साथ होया करे। ना, ना मदनावत, गलत कहेगी। अरे, कहण तै हाँ। कदे न्यारे नहीं पाट्या करते। एक समय इंसान की जिंदगी के अंदर इसा आता है। कौन सा आवे है? बीरबानी भी धोखा दे ज्या। देखिए सज्जनो, आड़ै भी बामण ने एक बात कह राखी है। कौन सी? के लोगो, द्रोही मित्र बणै नहीं, द्रोही मित्र बणै नहीं, चाहे थाली बैठ जिमा ले। जो द्रोही आदमी होगा ना, उसके गेल कितनी यारी कर लो, द्रोहीपणा, गद्दारपणा करे ही करे। द्रोही मित्र बणै नहीं, चाहे थाली बैठ जिमा ले, गधा गऊ नहीं बण सकता, चाहे 100 बर गंग नवा ले। सर्प जहर नै तजै नहीं, चाहे कितना दूध पिला ले, और ये तिरिया अपणी ना होती, चाहे कितने लाड लडा ले। इसी कोई बात कोन्या। क्या कहना चाहती मदनावत? सुन ले। सुनाइए। वीर मर्द का शरीर एक हो, क्यूकर न्यारे पट जांगे। दूध और पाणी नहीं मिलै, सब न्यारे न्यारे छट जांगे। मान जा नै पिया जी, न्यू रल मिल के दिन कट जांगे। मैं भंगी के घर करूं नौकरी, मिसराणी लत्ते फिट जांगे। भंगी के घर करूं नौकरी, राणी लत्ते फिट जांगे। मान जा नै पिया जी, मान जा नै पिया जी, क्यूं उल्टी बात पकड़ रह्या सै? कोन्या चारा चाल्या रे, कर्मां का टोटा पड़ रह्या सै। उस दिन तू भी झगड़िया ज, मेरा भी मौका पड़ रह्या सै। उस दिन तू भी झगड़िया ज, मेरा भी मौका पड़ रह्या सै। रे उस दिन तू भी झगड़िया ज, मेरा भी मौका। हो, हो मेरे राम, ओ मेरे राम, ओ मेरे राम, ओ मेरे राम। अरे सारी बातां नै छोड़ दो महाराज। कौन सी बात पै आ जाऊं? एक बात बता दो। कौन सी बात? आखिर नै आपनै के चाहिए? 1.25 रुपया कर का। अरे महाराज, अड़ै खाण खातर तो रुपये है नहीं। हाँ। आपके घर खातर 1.25 रुपया कड़ै तै लाऊंगी मैं? ल्याणा पड़ेगा मदनावत, आज मेरा भी समय है। और अगर मेरे धोरै कर का 1.25 रुपया ना हो तो? ना हो तो इस लाश को उठा के चली जा। इतने निर्दयी मत बनो महाराज। क्या कहना चाहती कल नै इतिहास उघड़ेगा तो देश ताने मारेगा। के ताने मारेगा? एक इसा बाप था जिसने कर की मारी अपने बेटे की लाश तै दाग नहीं देण दिया। एक समय इसा भी आओगा मदनावत कि सारा जमाना न्यू कहेगा, अपने बेटे को दाग नहीं दिया, उसका बाप उसके धर्म के ऊपर था। क्या कहना चाहती है, बताइए। सुन ले। सुनाइए। के चाहवै सै पिया जी, तेरा पाट्या भेद तमाम नहीं। तेरा 1.25 रुपया कर का चाहिए और तेरे तै काम नहीं। 1.25 रुपया कित तै ल्याऊं, मेरे धोरै दाम नहीं। तेरा 1.25 रुपया दिए बिना आड़ै लाश धरण का काम नहीं। 1.25 रुपया दिए बिना आड़ै लाश धरण का काम। ये रे रे रे। माली बण के सींच लिए, माली बण के सींच लिए, तेरा हरियल बाग उजड़ रह्या सै। मेरे बस की बात नहीं, तेरा पिछला कर्म उघड़ रह्या सै। और उस दिन तू भी झगड़िया ज, मेरा भी मौका पड़ रह्या सै। दे दाग कंवर अपने के, खबरदार झगड़िया सै। उस दिन तू भी झगड़िया ज, मेरा भी मौका झड़ रह्या। और उस दिन तू भी झगड़िया ज, मेरा भी मौका झड़। ओ दिल मर जाणे नै की हुआ सजना, दिल मर जाणे नै की हुआ सजना, ओ कदे भी ना आज जीना ओ रोया सजना, दिल यो बहस आपकी, मेरी, अच्छा। धर्म की, अधर्म की, अरे न्याय की, अन्याय की है। इसमें एक बात बता दो। कौन सी बात? आपके बेटे का के दोष, इसने सजा क्यों मिल रही है? मात पिता की सेवा बिन, मात पिता की सेवा बिन महान नहीं हो सकता, पढ़े लिखे बिन दुनिया में विद्वान नहीं हो सकता, साधु संत की सेवा बिन सीधी ध्यान नहीं हो सकता, और सतगुरु की ठोकर लागे बिन ज्ञान नहीं हो सकता। श्री लक्ष्मी चंद कर ध्यान उड़े, ल्याया था ज्ञान जड़े ते, तू आए मदनावत से हटगी थी दूर घड़े ते। क्या कहना चाहती है? सुन ले महाराज। सुना दे। ठोकर ते ठुकरावे मत ना, आखिर ने से पूत तेरा। तेरे पूत के बदले धर्म बिगाड़े, के बिगड़ेगा ऊत तेरा। मन्ने ऊत बता चाहे दे गाली, दिया बिठा राम ने सूत तेरा। आज।